दे देती रा हाथ ऊंचा कर दिया, हुणियो ही कोनी, क्योंकि अपणे मारवाड़ी लोग वे बहुत फास्ट वे, हर मामला में फास्ट। और सबों फास्ट हुया करे, उतावळा हुया करे, LIC रा एजेंट वे नी, जका घरे आवता ही के सा थे मरो नी जण इता लिपिया मिली थाने। एक बार कोई बारे अमेरिका में मीटिंग हुई, बठे जिता किता इंश्योरेंस करे नी कि भाई आदमी रो बीमो करियोड़ो मर जावे, बीने हेंगों पहली रिपिया कुण देवे। एक कंपनियां बठे भेळी हुई अमेरिका में, कियो भाई हेंगों पहली जकी नंबर 1 विश्व में बा ई कंपनी गिणीजेला, जको आदमी रो बीमो करियोड़ो और खत्म हो जाए तो हेंगों पहली बीने क्लेम दे देवे, बा नंबर 1 है। तो जापान री, अमेरिका री, चीन री, भारत री चार कंपनियां भेळी हुई। अमेरिका वाला ने पूछ्यो, भाई थारे कोई बीमो करियोड़ो वे कंपनी रो और आदमी मरगो वे तो हेंगों पहली किता दिनों रुपया देवो? अब रुपया थाने ध्यान 6-7 महीनों, साल भर आवे। अमेरिका वालो इतनी लांबी फेंकी, कियो आदमी खत्म हुयो 30वें दिन रुपया घरे। दूजोड़ा ने ही बड़गो रो तो 30 दिन माथे आयगो, आपां काई केवां। जापान आला नंबर आयो, कियो कोई आदमी खत्म हो जावे तो थे किता दिनों बीने रुपया दे दो? जापान आलो कियो आदमी खत्म हुयो और 10वें दिन बीरे रुपया घरे, चाहे 50 करोड़ ही क्यों नी हो। भारत आला ने ही बड़ियो, मौत आई गया तो 10 दिन माथे आएगा। चीन आला नंबर आयो, कियो भाई कोई थारो बीमो करियोड़ो वे कोई कंपनी हूँ और आदमी मरगो वे तो किता दिनों रुपया देवो? वो कियो दिनूंगा मरे न आथणा पइया घरे। एक भाई अपणे धारणावास रो LIC रो एजेंट, वो कियो आपां तो 6-6 महीनों क्लेम दिरावां न हागे दिन माथे आयगो, आपां तो गया परा चौथे नंबर माथे। अब होशियार आदमी हो, उतावळो होचतो, कियो भाई भारत आला थे बोलो कठूं आया? कियो मैं तो राजस्थान में नागौर जिला धारणावास गांव LIC agent हूँ। कियो थारे LIC रो कोई रो बीमो करायोड़ो वे और आदमी मरगो वे तो किता दिनों रुपया दो? वो के सा है नाटकबाजी तो मने आवे कोनी, मैं तो देखियोड़ी कह दूं कि मारे कोई एक बार LIC रो बीमो करायोड़ो कोई आदमी रे, वो मजदूरी रो काम करतो, मजदूरी रो काम करतो, 1.25 मंजिल माथे कोई कंस्ट्रक्शन रो काम चलतो, बिल्डिंग बणती 1.25 मंजिल माथे, और 50वां मंजिल माथे मारे LIC रो ऑफिस घालियोड़ो, बी भाई रो पग तिसळियो, जको हरिया में छूलतो छूलतो नीचे आयो जिते मैं 50वां मंजिल नूं बीचे चेक पकड़ाई दियो। इतो मानो फास्ट काम है। तो आदमी बहुत तेज है अठा रा। एक गुरुवाणी भगत लिखियो, हे गुरु महाराज, ई मनुष्य तन में आयो, ओ मारो जन्म थारे हाथ में गुरु महाराज, मारो जन्म सुधारो, लिखियो। बोलिए मात पिता गुरुदेव की। पहले किण को मनाविए और किण रा लीजे नाम। मात पिता गुरु आपणा, देवा अलख पुरुष का नाम, का नाम। वाह भाई जगदम्बा। मात पिता फेरूं मिले भाई लख 84 माय। आ गुरु सेवा और बंदगी बीरा फेर मिलण की ना, की ना। गुरु बिन माला फेरता बे गुरु बिना देता दान। गुरु बिन माला फेरता भाई गुरु बिना देता दान। गुरु बिन दान हराम है चाहे बांचो वेद पुराण।